रहे जम्मो छत्तीसगढ़ के खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। बीजापुर म नक्सली मन प्रेस नोट करिस जारी। केंद्र सरकार द्वारा जम्मू कश्मीर ले धारा 370 हटाए जाए के करे हे विरोध। केंद्र सरकार ऊपर संविधान के हत्या करे जाए के आरोप लगात हुए एकर विरोध म सब वर्ग के लोगन ला खुल के विरोध करे बर करे हे अपील। कॉलेज मन म प्राध्यापक मन के कमी के चलते सैटेलाइट ले पढ़ाई के योजना गर्त म जात दिखाई देथे। पाछू सरकार द्वारा 70 कॉलेज म शुरू करे गए हे ए योजना बर वर्तमान सरकार अब तक नइ करे हे कोनो भी प्रकार के फंड जारी। मुख्यमंत्री बघेल बीपी मंडल सामाजिक न्याय रत्न सम्मान ले करे गइस सम्मानित। प्रदेश म एसटी, एससी, ओबीसी के आरक्षण बढ़ाए जाए के नांव लेके करे गइस सम्मानित। पूर्व मंत्री अउ सांसद राधा मोहन रायपुर के एक दिवसीय करही दौरा। कुशाभाऊ ठाकरे विश्वविद्यालय के कार्यशाला म शामिल होके संझा होही दिल्ली रवाना। कोरिया के चरचा थाना क्षेत्र ले बिहनिया आइस दुर्घटना के खबर। अपन पिता के संग परीक्षा देवाए जात बेरा कार के संग टक्कर होए ले बेटी अउ पिता दूनों के होइस दर्दनाक मौत। किसानी अउ बरसा के दिन म प्रदेश म बनत हे अजीबोगरीब हालात। कोनो कति भारी पाला, कोनो कति हे सूखा के हालात। हफ्ता भर म सूखा के करे जाही पुष्टि। अंतागढ़ टेप कांड मामला म अजीत जोगी अउ अमित जोगी वॉइस सैंपल देहे बर कोर्ट म नइ होवय पेश। पारिवारिक शोक के कारण पेश नइ होना बताए जात हे वजह। प्रदेश के स्वास्थ्य विभाग के मनमानी नइ होवत हे कम। नियम कायदा ले विभाग के नइ हे कोनो सरोकार। आयुष्मान योजना म ताक म रख के अयोग्य मन ल कर दे गए हे भर्ती। न्यायधानी बिलासपुर के बिजली ऑफिस म होए हत्या के आरोपी दंपत्ति ल पुलिस करिस गिरफ्तार। मामूली विवाद म कर दे गए रहिस हत्या। भाजपा संगठन चुनाव ल लेके करे गइस प्रदेश स्तरीय बैठक। राष्ट्रीय चुनाव अधिकारी राधा मोहन सिंह के अध्यक्षता म कुशाभाऊ ठाकरे परिसर आयोजित करे गइस कार्यशाला। सदस्यता अभियान म करे गइस चर्चा। सितंबर महीना म होए वाला हे संगठन चुनाव। दंतेवाड़ा विधानसभा क्षेत्र के उपचुनाव के कार्यक्रम के निर्वाचन आयोग कति ले करे गइस घोषणा। मुख्य निर्वाचन पदाधिकारी सुब्रत साहू प्रेस कॉन्फ्रेंस करके दीस जानकारी। घोषणा के बाद उपचुनाव क्षेत्र म आदर्श आचार संहिता होइस प्रभावशाली। राजधानी पुलिस ल नवाजे जाही गोल्डन बुक ऑफ रिकॉर्ड के ताज ले। गोल्डन बुक के टीम खुद 7 सितंबर के रायपुर आके दिही आवाज। राज्य शासन कति ले अब महिला बाल विकास विभाग म तबादला सूची जारी करके विभाग के 12 अधिकारी मन ला करे गइस एती के ओती। न्यायधानी बिलासपुर म जज्बा फाउंडेशन कति ले रक्तदान शिविर के करे गइस आयोजन। संस्था द्वारा ए बछर के 11वां शिविर ला सफलतापूर्वक पूरा करे गइस। 30 यूनिट रक्त संग्रहण कर थैलीसीमिया मेजर पीड़ित लइका मन ला देहे जाए के बात कहे गइस। संगे संग रक्तदान करइया मन के निशुल्क ड्राइविंग लाइसेंस घलो बनाए गइस। मोबाइल के प्रति दीवानगी के देखे गइस जियत जागत नमूना। मोबाइल म गोठियावत महिला ला नइ रहिस अपन लइका के सहूर। अइसन म ऑटो चालक सजगता दिखात हुए लइका ला पहुंचाइस ओखर मां तक। ओ मैडम, ओ मैडम, अरे रुको, अरे बुला रहे उसको। ओ मैडम, अरे मैडम, क्या है आप? आपका ही बच्चा है ना? नहीं, नहीं, इधर चला। मुझे लगा कोई आगे वाला पैसेंजर घुस गया तो आपका ही है ना? बच्चा बहुत ही शांत हो। बेरा हे एक ठन छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन कहूं झन जाहा, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36।